आजा भोला आजा भोला आजा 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 भोलेनाथ आजा भोला आजा भोला आजा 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 भोलेनाथ। ए भैया एगो लाचार भक्त बाबा के दरबार में जाए के चाहत बाकी रू जा नहीं खे पावत। देखी भोले बाबा से का कहता आई सुनी जा। नहीं खे सकान हमारा हो नहीं खे सकान हमारा देव घर आवे में नहीं खे सकान हमारा देव घर आवे में काहे नहीं खिरहत बाबा आके हमारा गावे में काहे नहीं खी बसत बाबा आके हमारा गावे में। हे बाबा कितना दूर चल गई। आजा भोला आजा भोला आजा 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 भोलेनाथ। जैसे दर्शन देनी बैजू से रख के वैसे बतिया मान लीना एहू पूरा बक के। हे भोलेनाथ एक बार दर्शन दे। जैसे दर्शन देनी बैजू से रख के वैसे बतिया मान लीना एहू पूरा बक के। और के तना दिन लागी हो और के तना दिन लागी रउआ के मनावे में और के तना दिन लागी रउआ के मनावे में काहे नहीं खिरहत बाबा आके हमारा गावे में काहे नहीं खी बसत बाबा आके हमारा गावे में। एक बार गुरबत लैया के लाचारी सुनिए बाबा। आजा भोला आजा भोला आजा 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 भोलेनाथ। जीता पीर पाल कहे पंकज पूरी रउआ न बुझब के बुझी मजबूरी। के बुझी मजबूरी है बाबा। जितना पीर पाल कहे पंकज पूरी रउआ न बुझब के बुझी मजबूरी। सुनले बानी सकती पावे हो सुनले बानी सकती पावे बाबा रउआ नावे में सुनले बानी सकती पावे बाबा रउआ नावे में काहे नहीं खिरहत बाबा आके हमारा गावे में काहे नहीं खिरहत भोला आके हमारा गावे में काहे नहीं खिरहत बाबा आके हमारा गावे में काहे नहीं खिरहत भोला